संत ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊली। वा रे भाई वा। जेन के दिने बंजारा समाजेरो वा वा। धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बापू। वा रे भाई वा। असे महान साधू संतेन नमन करा। हा, हा। आणि दूरे दूरे ते आहे हमारे कविजन। वा रे भाई वा। अब हम तो चार पाच एकच जिल्हार छा। हा। रामधन भ्या हरणीरो। वा रे वा। अबल तातेराव भ्या बोलो। हा, हा। हा? आणि हमारे मोहन आचार्य दिनकर समदी। वा रे भाई वा। खरोखर वाशिम जिल्हारो। हा। बुलढाणाच काही। तो, हा। वा रे वा। ठीक छ। हा। तो एक कार्य निमित्त। वा रे भाई वा। किंवा हमारे गजू भ्यार घर। हा, हो। कोनी काही? हा। अब कोई बारसा के दिन तातुराव भ्या क्यो? हा, हा। किंवा जावळेर कार्यक्रम। वा, वा, वा। कोनी काही? ओनुरो पोतो। वा रे वा। उंदूर जावळेर निमित्तेती। वा रे भाई वा। जावळ भक्कम वेगे। हा। जावळेर कार्यक्रम कसे वस्तू मेरे मालम। हा, छ, छ। हा? हा। पण आज जो जावळेर कार्यक्रम ह्यो। वा रे भाई वा। खूप आनंद देरो। हा। कोनी काही? हा। तमेन मालम छ? हा, हा। बेटीची मंडळी बी खादे छ। वा रे वा। उ जे जावळेर कार्यक्रम होच नी। हा, उ वेगळो रच। उ वेगळो होच। वा रे भाई वा। कारण ठीक छ, आपण 15 मिनिटेर वेळ छ। वा भाई वा। तो साधू संत के। हा, हा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। हा। तयात हरिख वाटे देवा। वाटे देवा। कोनी काही? हा। जे बेटार आज एक रामधन भ्या केला को जन सांभळ। वा रे भाई वा। गजू भ्या केला को हम दी तीन चक्र ना थाळी बांधी दखळा। हा, हा। कोनी काही? हा। तो कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयात हरिख वाटे देवा। अतराच कोनी? हा। गीता भागवत करिते श्रवण। हा। अखंड चिंतन विठोबाचे। विठोबाचे। जगद्गुरु सेवाभायार चरणी प्रार्थना करू छू। वा रे भाई वा। की जो बाळ छ। वा रे वा। जावळ 12 महिन्यार नंतर होच, कोई ताबडतोब करच, कोई महिन्यार, सवा महिन्यार माध्यम करच। वा रे वा। कोनी काही? हा। की बा जे बाळ छ। वा भाई वा। ए बाळेन सद्बुद्धी द। वा, वा। सद्विचार द। वा रे वा। हा? हा। कोनी काही? हा। आणि सत्मार्गेन लगा। वा रे। जेणेकरून हा। दादी आणि दादार सेवा घडी चाय। वा, ओर हातेर माई। वा। याडी बापेर घडच की न घडच? घडी चाय। हा। कारण काळेर गरज याडी बापेर सेवा ही चाय। वा, वा, वा। असो, हा। तो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोल जगदंबे माता की जय। देव भगवान की जय। बाबूरी। करण। हा। अबल तातू भ्या को। वा रे वा। आचे विषय सांभळेन मळरेच। वा रे वा। आणि सांभळ हा वाळ छा। वा रे। कारण बोलेवाळ व्यक्ती छ। वा रे भाई वा। आपण काही छा। हा। साधू संत केनी। हा। साळुंके मंजुळ गात असे वाणी। वा रे भाई वा। शिकविता धनी वेगळाची. वा, वा, वा। बोलावाळो चलावाळो ऊच। ऊच, ऊच। चाले शरीर कोणाची असत्य. हा। कोण बोलविते हरिविण. विण. ती केर भरोशेप छ? वा रे वा। ओर भरोशेप छ। हा। कारण हम बासी उस देश के। वा रे वा। ज्या पारब्रह्म का खेल. खेल। बिन बत्ती चिराग जले बिन तेल। वा रे वा। की आपल्या नाते ती जाणूच। हा। आपण हो देशेर छा। जोडी वा। बस घण दुरेती आयो मुसाफिर. दी दन जगेम रेणू. दी दन जगेम रेणू छ. हा. ये दनियारो करो व्यापार. हा, नेकी बदी मेल जाणू. नेकी बदी मेल जाणू छ. कारण केला के मरावे परी कीर्ती रूपावे. सुरत से किरत बड़ी, मीन पंखी उड़ जाए. अरे सुरत, सुरत तो जाती रहे। किरत कभी ना जाए। लेकिन किरत कभी ना जाए। वा रे वा। कोनी काय? हा। जलमेन आये से मालम छ। माईती आये मुसाफिर। दी दन जगेम रेणू। कोनी काई? हा। मानवेर जन्म मळो। वा रे वा। के? हा। की बापने सुंदर असो जन्म मळो है। हा, हा, हा। तात्याराव भिया को। हा। खरोखर सुंदर जन्म मळो है। वा रे वा। जन्मेन आये सेन मालम छ। हा। मालम छ होटो जाय। जाऊ। कोनी काई? हा। प्रत्येकेन मालम छ आपण आतेती एक दन जावा। जायवा छ। हा? हा। पण आयते जे काम करे ना। वा रे। वो भूल गए हम भावे मा। भावे मा। करताणीन भजन करतो। वा रे जोडी बाबा। चालू विषय प। वा रे वा। हमारे अति कनेरे मित्र। हा। हमारे भाई सरीके। हा, हा। गजानन चव्हाण। वा रे भाई वा। म्हणजे छोरारो दादा। हा। येनूर सामुती 51 रुपया, धन्यवाद। हा। धर्मेन मत छोड पराणी। वा रे वा। आंग यमराजारी कसोटी। कसोटी। केला की नी लारा। हा। कितीक करीशी पातक, पुढे आहे पूछता। वा रे वा। काय उत्तर देता होशील तू? हा। हा? वा रे वा। तमेन विचारेवाळे कोईतरी छ। छ, छ, छ। कोनी काई? हा। हा? हा। 9 मिनारी जेल कोठडी कुण छडाय तोन? तोन। तोन येमेती कुण छडाय रे? वा रे। हा? हा। जना याडीर पेटेर माई व्हेते ते। वा रे भाई। जना प्रभु परमात्मान ध्यान कीदे। हा। की प्रभु, हा, हा। हमेन येर माईती भार काढ। चटको काढ। तार नामेन हम भुलेवा छेनी। कोनी। पण देख कतरा हुशार छा आपण। वा रे वा। मग उपजल्यावरी अंगे लागे वायू धरित्री। वा, वा, वा। पडली विसरी सोम, हा, शब्दाची। शब्दाची। हा? हा। भूल गे। वा रे वा। जन्म हेर बादेम आपण भूल गे। भूल गे। का भूल गे? हा। हा? हा। की बा, मग उपजल्यावरी अंगे लागे वायू धरित्री, पडली विसरी सोम शब्दाची। वा रे। सोम शब्द विसरला। हा, हा। कोम शब्द विसाला। हा, कोम। तो मायेन भुलला मागिल्या, वा रे वा। जन्मा। हा। कना कना केला। वा रे। देख, अब वोर कोनी, वोर कोण सांभळ रे आपण? वा रे भाई वा। कारण काही मानेवा अच्छा आपण। हा। करन भजन कच। वा भाई वा वा। हालूच रे हालू। प्रेमच लेणू, प्रेमच देणू। प्रेम तलाव भरोच। केला की जाणार वक्ता की प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। की प्रेमेशिवाय दुसरं कोई साधन छेनी। छेनी। कोनी काई? हा? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। प्रेमे सरीको साधन छेनी रे। वा रे। ऊ सरेनी, खुटेनी। खुटेनी। प्रेम छनी? हा, छ। प्रेम छ। वा, वा। कते? हा। आलेगाव कन आवगे। हा। आलेगाव कन आयेर बाद गजूभियान फोन लगाय। वा रे वा। गजूभिया, मार आणू येनी रे। हा। काई केलागो? हा। खंडाळा आतानी कला फांसी दे दियो। हा। ई ताकद वो प्रेमेर माई छ। अरे। करतानी भजन कच। वा जोडी बाबा। रो नगारा वाजो। अरे भाई। कैक डुबे। अरे जोडी बाबा। वाह। करण। हा। केरो कबीरा सणल प्राणी। वा रे वा। कुणसो हिसो वटाव छो रे? वा रे। हा? हा। नेकीरो नगारा वाजो। हा, हा। कैक डुबे अनीतीमा? हा। कोनी काई? जना केलागो तू। वा रे वा। तू ई क्यो? खूप गडबडीती आय केलागो। वा रे वा। खरे केलागो आपणो शेवट नंबर। शेवट नाक दिनो। शेर शेवट, वा रे वा। शेर पेले आय। शेर शेवट। केला की नी? हा। रस्ताती आता आता आपण डगानी भाषण लेतानी आय। वा रे वा। जन डोकरा हाकारो। ए छोरा। हा। कत जारो छीस केला। हा। मग जारे छा बेलतळान का, बेलतळान। काम छेनी काई। देख बेन केलागो। हा। तू केला खूप साधा छे। हा? बोलेवाळेर मुंडा वक जावच केला। न बोलेवाळेर घऊ वकेनी। ठीक छे, काई हरकत छेनी। हा। जे जे लिहिले संचिती ते, ते कधी ना चुके कल्पांती। केर सारू केर छे। हा। शेर शेवट वो आपणे संचितेर माई राजेर कार्यक्रम सारी। वा रे वा, शेर आंगाडे। हा? साधू संत केनी की बा, मनुष्य देह दुर्लभ यारो मिले ना बार बार। वा रे वा। पक्का फल जो गिर पड़ा फिर से लागे ना डाग। डाग। कोनी काई? हा। बडे भाग्यती आपणेन मानवेर जन्म। वा रे वा। रेशम की कारण रेशम की चुनरी शेन मळी री। वा रे वा। प्रत्येकेन मळी हीच। हा, हा। आपणेन बी मळी, बेटी जे मंडळीन बी मळी। शेन, शेन। आणि घर जे सुते ओनून बी मळी। वा, वा, वा। कोनी काई? हा। हा? हा। कारण लागो पाणी भीग गई रे बा। हा। कोनी काई? हा। रंगारिया रंग दिनो वड गई। एक हवार झुका जर कधी आव जाय नी। तो वड जाय। वड जाय, येर भरोसो। कोनी काई? हा? हा। चालू विषय पर। वा रे वा। हा, सुभाष चव्हाण, छोरारो दादा। वा रे वा। येनू समुती 51 रुपया। हा। हा, दलपत नाईक पोलीस पाटील। वा रे। मन का आपण लारे जन्मेल, मन आपण लारे वक्त घेते होतो घरचे आपे। हा, शेकापूर, हा? शेकापूर। शेकापूर कोण रे? आते रोज रे? बेलताळा रोज। हा। हा, जना बहुतेक आपण परिचय तुम्हार काका ससुर लागत। हा, हा। सांगावतेर करमेले, छोरी करमेलेच आपण सांगावतेर जमाई छा। तो ठीक छे, वो हमारे ससरे समुती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद। करल भजन को। वा जोडी वा। वा, वा। ये कमल का चरखा बनाया। पाच तत्व गुण तिन्ही। वा रे वीरा। 9-10 मास बुनन को लागे। बोल। दिन दिन मळी। वा जोडी वा वा। वा। अष्ट कमल का चरखा बनाया। वा रे वा। पाच तत्व गुण। वा रे। तिन्ही। हा। की बा जना केलागे की पाच तत्वेती शरीर बणो छ। हा, हा। आणि ये तीन गुण लगा दिने। वा वे। रज, तम आणि सत्व। म्हणजे तीन गुणेर माई गुताई चाय। वा रे। तीन गुणे माई मनक्या गुतागो। हा। कोनी काई? हा। हा? रजोगुण, हा, तमोगुण, हा, आणि सात्विक गुण। सात्विक। कोनी काई? वा रे वा। करताई साधू संत के। वा वा। वा वा। ये जब बोरी चादर बन घर आई। वाह भाई वाह। जब मोरी चादर बन घर आई। वा रे भाई वा। रंगरेज को दीनी। हा। ऐसा रंग रंगो रंगारी लालो लाल कर दीनी। ढाल झांदळी अधर टांगी जा तुटो।